97,700 दूरी में 97,700 दूरी में 5 गो नंबर हो नचनिया के चूड़ी में नरमा से नंबर मांगो ना गोबे लगियो ए देवर बबुआ बोलो फौजी आंटी जी एक एक को नो जा तनी अपना मोबाइल दी तो मोबाइल हाँ लो ना मटलौड़ा कंपनी के मटरोला ए देवर बबुआ ये कितना बड़ का मोबाइल बा अरे बाप रे ये आगे से खुले लेके पाछे से अरे बाप रे ओगवे ले अंगुरी आवा ना देखो तो हमरो मजा आई हो भौजी हाँ खुल गए खुल गईल हाँ अपन तनी हमारे राजा जी के नंबर दी तारा राजा जी के हाँ उठाओ फोकल उठाओ बॉक्स में फोटो उठाओ जल्दी राजा जी के नंबर दी ना राजा जी के नंबर बड़का बाबू के देम त ना उससे काम ना होई वे चबियन का लिखो भिखारी सिंह के नंबर चाहिए हां लिखो बोली 97,700 हाड़ी में 97,700 हाड़ी में आ 5 गो नंबर वो गुड हो चल के गाड़ी में गाड़ी लागल भी होने लागल भी हां करे क्या गड़िया में स्कॉर्पियो में टुस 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 हुलुलुलु उठाइए ना हुलुलुलु उठाइए ना उठाओ हेलो हेलो इस रूट की सभे लेना बेमस्त है कृपया 9 महीना बाद डायल करो ना ए देवर बबुआ का हो भौजी ई त कहे त 9 महीने बाद डायल करे के जा बुझाता कोई खोस के सूत गइल बा चारोज में ए देवर बबुआ 200 नंबर दी 200 हाँ लिखो बोका फोन के नंबर बोली वोडाफोन उहे भाई माथा बोली। काम नहीं करो 97,700 दूरी में 97,700 दूरी में 5 गो नंबर हो नचनिया के चूड़ी चूड़ी में डराओ लगाओ भोजपुरी में भोजपुरी में लगाओ टुस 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 डोकमो टुस। करे सुर फुर उठाइए ना हुर हुर उठाइए ना घुर घुर हेलो हेलो ए रेडियो नेपाल हो तपाई कोन रोद में भोजपुरी फिल्म में गाना सुना भयो राते राम्रो राम्रो छ हाम्रो नेपाल में चिङ चिङ टिङ टिङ पिङ पिङ गाना सुनन छ हाम्रो हाम्रो भय लागो छ ए देवर बबुआ हां कहत कि भय लागो भय छ लगता भय लागता 200 नंबर दी तो ई का कहता कहत कि हमरे भय लागो छ नेपाल धोले लसो हां हाँ नेपाल बंगाल दोनों मिले बस 200 नंबर दी रो मजाक मत करी अब लो ना अब मजाक तारा से ना कोई तरह मौसी से ए देवर बबुआ ऐसे रहो नंबर दी कि जिससे हमारे राजा जी की बात हो जाए अच्छा तो लो ओरिजिनल लिखो बोली 90061 90061 80 और 38 80 38 टुस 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 झलक दिखला जा आजा एक बार आजा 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 झलक दिखला जा ए देवर बबुआ कहते कि झलक दिखला हेलो हेलो कि हमारे राजा जी बोले तने का ना तो फोनवा अपना दादा की है कोइले बड़ुका ए राजा जी भाई वीरेंद्र बोल रहे हैं पटना मंदिर से वही जरा हो ए राजा जी बोलो ए हमर गुह लक्ष्मी गृह लक्ष्मी एरा और गोर छुके गोर लगत है जाई हो गोड़ काई पहुंच राजा जी रे सारा गोड़ पहुंच गेल बा का लगे काई राजा जी जब से रो बंगाल गइल बनी लागत हो जे सौती रखले बनी हमरे के रोए साफा भुला गइल बनी भूला गइल बनी का कर हाँ। खटत खटत गाल फाटल बा भूला गइल बनी रूम में व्यस्त रहतनी आइबा कि ना ए राजा जी का हो रहो जल्दी घरे चलो आ जाए कुछ मीठ कहो ना अच्छा मूठ बोले मीठ रे मीठ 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 ए राजा जी बोलो खीरा त हम खइबे कर अच्छा अच्छा बाहित का बरखा
जब कृषि सुखाने अरे ई राजा जी का बरखा जब कृषि सुखाने और रुपया कमे के का होई जब ढल जाई जवानी तोहरो का गोड़ लगत तनी हम बढ़िया बानी छुट्टी मिली तैयार अबे तो मेरा रुक अभी रूम में काम बा म्यूजिक सुन ले